अस्सलाम वालेकुम। मेरा नाम निसार अहमद है और मैं इंटरनेशनल रिलेशंस का जो टीचर हूँ। जैसा कि आपको पता है कि इंटरनेशनल पॉलिटिक्स या इंटरनेशनल रिलेशंस में कोई भी ऐसा इवेंट हो या क्राइसिस हो या कोई वॉर हो, तो उसको मैं सिंपलीफाई करके जो है वो अपने स्टूडेंट तक जो है वो पहुँचाता हूँ। तो इस तरह आज का जो हमारा टॉपिक है वो सूडान सिविल वॉर है। सूडान सिविल वॉर 15 अप्रैल 2023 से जो है दोबारा स्टार्ट हो गई सूडान के अंदर। बेसिकली ये जो लड़ाई है ये दो अशखास के दरमियान है, दो पर्सनैलिटीज़ के दरमियान है। एक जो प्रेसिडेंट है सूडान का और आर्मी चीफ है जनरल अब्दुल फतेह बुरहान, जो स्टैंडिंग आर्मी है सूडान की, उसका हेड है। और दूसरा उसका डिप्टी जो हेड है आरएसएफ का, अपना रैपिड सपोर्ट फोर्स का, जनरल मोहम्मद हमदान, जो इसका डिप्टी है। बेसिकली ये लड़ाई स्टार्ट हुई 2019 से। इन दोनों के दरमियान इक़्तिदार की लड़ाई है, पावर की लड़ाई है कि 2019 में इन दोनों ने मिलकर जो है, जो उस टाइम का प्रेसिडेंट था उमर अल बशीर, उसको जो है मिलके इक़्तिदार से निकाला और तब से जो है इनकी लड़ाई शुरू हो गई। बेसिकली अभी जो लड़ाई है इसके 5 जो है वो मेन जो है वो रीज़न्स हैं। नंबर 1 कि लोगों की ये डिमांड थी कि जो आरएसएफ है उसको रेगुलर आर्मी का दर्जा दिया जाए और इसको जो है वो ज़िम किया जाए सूडान की रेगुलर आर्मी में। नंबर 2, लोगों की ये डिमांड थी कि जो आर्मी है, मिलिट्री है, उसने जो रिसोर्सेज कब्ज़े में किए हुए हैं, जहाँ उसके पास जो रिसोर्सेज हैं, इंडस्ट्रियल रिसोर्सेज हैं, वो आम आवाम को जो है मुंतकिल किए जाएँ। नंबर 3 कि जो डारफोर में कैजुअल्टीज़ हों, उन कैजुअल्टीज़ को जो है दोबारा से इन्वेस्टिगेशन की जाए और इंटरनेशनल क्रिमिनल कोर्ट के सामने जो है उमर अल बशीर और उसके जो साथी थे उनको जो है वो ट्रायल के लिए जो है वो पेश किया जाए। नंबर 4 रीज़न ये है कि 2019 में जब उमर अल बशीर की जो है वो इक़्तिदार ख़त्म किया गया तो वहाँ पे कुछ पीसफुल प्रोटेस्ट हुई लोगों की तरफ से, तो 125 लोग जो है वो कत्ल हुए। जो सूडान की आर्मी थी उसने कत्ल किए। तो लोगों ने ये डिमांड की कि उसका भी जो है वो ट्रांसपेरेंट जो है वो इन्वेस्टिगेशन होनी चाहिए। तो इस सिलसिले में जनरल मोहम्मद फतेह बुरहान ने जो है वो डिले किया इन्वेस्टिगेशन में और लोगों की बेसब्री की वजह से जो है ये दोबारा क्राइसिस या सिविल वॉर जो है वो स्टार्ट हो गई। अब मैं आपको थोड़ा सूडान का हिस्टोरिकल बैकग्राउंड देता हूँ। बेसिकली सूडान जो है पाकिस्तान और इंडिया की तरह आज़ादी से पहले जो है बरतानिया की कॉलोनी थे। जिस तरह पाकिस्तान और इंडिया, इस तरह सूडान भी जो है वो अफ्रीका के अंदर बरतानिया की कॉलोनी रह चुका है। 1956 में सूडान ने बरतानिया से आज़ादी हासिल की और जिस तरह बड़े सगीर में 2 कौमी नज़रिया आया और 2 कौमें थी, हिंदू और मुसलमान, तो इस तरह सूडान के अंदर जो है वो 2 कौमें थी या 2 रिलीजन थे। नॉर्थ साइड ऑफ सूडान जो है वो अरब मुस्लिम डोमिनेटेड जो है वो रीजन है और जो है साउथ सूडान जो रीजन है वो क्रिश्चियन पॉपुलेशन डोमिनेटेड था। तो यहाँ से शुरू से ही जो है वसाइल की जो है वो जंग शुरू हुई, बहुत सारी सिविल वॉर्स हुई और बहुत सारी जो है वो जमहूरी गवर्नमेंट्स आई। लेकिन 1989 में उस टाइम का जो जनरल था, उस टाइम का जो आर्मी चीफ था, उसने लोगों को ये बावर कराया कि ये जो लोगों के इश्यूज़ हैं ये जो है सिर्फ डिक्टेटर, सिर्फ आर्मी जो है वो हल कर सकती है। तो इस तरह 1989 में जो है जो डेमोक्रेटिक या जमहूरी गवर्नमेंट थी उसको टॉपल डाउन करके जो है उमर अल बशीर ने इक़्तिदार पे कब्ज़ा कर लिया। लेकिन थोड़े अरसे के बाद
لوگوں میں یہ ریلائزیشن آئی کہ عمر البشیر جو ہے وہ ایک انکمپیٹنٹ لیڈر ہے، لیکن وہ ڈکٹیٹر تھا، تو اس کے سامنے جو ہے وہ یہ حقوق کی بات جو ہے عام عوام نہیں کر پا رہی تھی. تو یہاں پہ دوبارہ سول وارز اسٹارٹ ہو گئی. اتنی تو سول وارز میں پیک آ گئی کہ 2011 میں جو ساؤتھ سوڈان ہے اس نے خود کو جو ہے انڈیپینڈنٹ کلیم کیا، اور وہ نارتھ سوڈان سے جو ہے وہ الگ ہو گیا. اور بشار الاسد عمر البشیر نے بھی جو ہے اس پریشر میں آ کے اس کو نارتھ سوڈان سے الگ کر دیا. تو بیسیکلی 2019 میں یہ دو جو ہیڈ ہے یا پریزیڈنٹ ہے ابھی جنرل فتح برہان، اور اور دوسرا ہیڈ ڈپٹی ہیڈ جو ہیڈ ہے RSF کا، ان کے درمیان اقتدار کا ایشو ہے، اور اس طرح دونوں نے جو ہے وہ سول وار شروع کی ہے. بیسیکلی اگر دیکھا جائے کہ اس وار کا سوڈان کے اوپر کیا ایفیکٹ پڑے گا. نمبر 1، سوڈان جو ہے ایک ایگریکلچر کنٹری ہے، اور اس کا جو اسٹریٹجک لوکیشن ہے وہ امپورٹنٹ ہے. اس پہ اثر پڑے گا. سوڈان کے جو بارڈرنگ ایریاز ہیں یا بارڈرنگ کنٹری ہے وہ ایتھوپیا ہے. شروع سے ہی اس کے جو ہے اس کے ساتھ ریلیشن، ایتھوپیا کے ریلیشن شپ جو ہے وہ اچھے نہیں، کیونکہ فارم لینڈ کے اوپر جو ہے وہ ڈسپیوٹڈ ٹیریٹری ہے، ان دونوں میں لڑائی ہے. اور تیسرا کہ اپنا جو رشیا کی پریزنس ہے ریڈ سی میں، تو وہ انٹرنیشنل فورسز کے لیے جو ہے وہ کنسرن ہے. تو یہ لڑائی جو ہے جیسے کہ اپنا کواد ہے، امریکہ ہے، برطانیہ ہے، سعودیہ ہے، UAE ہے، UN ہے، اور اپنا افریقن لیگ ہے یا یونین ہے. تو یہ ان کے لیے جو ہے یہ جو سول وار ہے وہ کنسرن ہے. بیسیکلی یہ سارے مل کے جو ہے وہ رشیا کے خلاف ہے. رشیا کا بیس ہے ریڈ سی میں، اور رشیا کی سپورٹ میں جو ہے وہ سوڈانی آرمی ہے. تو اس طرح جو ہے یہ کنسرن بڑھتا جا رہا ہے، اور سب سے زیادہ جو کنسرن ہے وہ UAE اور سعودیہ ہے. اور اس سول وار کو جو ہے وہ کوشش کریں جلدی سے جلدی جو ہے وہ ختم کریں. اس سول وار میں تقریباً 800 سے 200 ہلاکتیں ہو چکی ہیں. 6000 سے 7000 لوگ جو ہے وہ زخمی ہو چکے ہیں. بہت سارے سوڈانی لوگ جو ہیں وہ ریفیوجی بن کے جو ہے دوسرے ممالک میں چلے گئے ہیں، اور بہت سارے ایسے سوڈانی ہیں جو انٹرنل ڈسپلیسڈ ہو گئے ہیں. وہاں پہ بے روزگاری ہے، بدامنی ہے، چیزیں نہیں مل رہی، ٹرانسپورٹ صحیح نہیں ہے. تو اس کو جو ہے انٹرنیشنل فورسز جو ہے وہ جلدی سے جلدی جو ہے وہ اس کا حل کرنے کی کوشش کر رہے ہیں. تو انشاءاللہ نیکسٹ لیکچر میں جو ہے نیکسٹ ویڈیو میں ہم کوئی اور کرائسس جو ہے سمپلیفائی کریں گے اور آپ کے سامنے رکھیں گے. آج کا ٹاپک یہاں پہ ختم ہوتا ہے. اللہ حافظ.